संगवारी हो, देख सकते हो, अभी शूटिंग चालू है महेश भैया मन के। तो यहाँ काफ़ी सारा पब्लिक है और हमारे साथ में जुड़े हुए गांव के हमार दाई। दाई, कैसे लगत है? हैं? बने। मैं स्वेटर ला पहिन डारे हूँ। त का हो गे दाई, स्वेटर ला पहिन डारे तो? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हन कि मोर मुड़ी अब्बड़ खजवात है। तो संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि आज हमन जात हन शूटिंग में। कहाँ जात हन जी? हमर नवा गाना के शूटिंग में। हमर नवा गाना के शूटिंग में। त कहाँ जात हन, बता ना। हमन जात हन भखारा धमतरी। धमतरी रोड भखारा। धमतरी रोड भखारा कहाथे। अउ का बोलथे, हमन जात हन कम से कम छः-सात झन ना गा। हाँ, छोटू प्रेमी मन भी आत हे। छः-सात झन तो हमन ह यहाँ से जात हन, अउ वहाँ भाई मन कतना झन हे, कैमरामैन अउ जो भाई बुलात हे, वो मन कतना झन हे, वो तो नहीं पता, वहाँ जाए के बाद ही पता चलही। तो अभी आवत हे छोटू भाई अउ प्रेमिन भी आवत हे, ओमन ह अभी दुर्ग पहुँचे हेवय। तन ओमन आही तब निकलबो हमन ह। अउ अभी सुबह के 7 बजत हे। 7 नहीं बजे? नहीं, 7 नहीं बजे, 6:15 होवत हे। अउ हमन नहा धो के रेडी हो गए हन। अब एला लगे हे जोर से भूख। मोला लगत जोर से भूख, तब मैं ह बनात हूँ अपन बर मैगी। तो अब हम बना रहे हैं अपन बर चाय। तो संगवारी हो, हमन अभी तो निकले नहीं हन फिलहाल, ओमन ला देखत हन, काबर कि अभी तक के आए नहीं ओमन ह। आही, थोड़ा फ्रेश वगैरह होही, ओकर बाद निकलबो। तो मिलथन ओकर मन के आए के बाद, बोले तो छोटू भाई अउ प्रेमिन के आए के बाद मिलथन संगवारी हो आप मन से। नहीं, वो मैगी बनात तेला दिखाहूँ ना, सुबह सुबह 5 बजे मैगी खावत हे। संगवारी हो, एकर अल्टप्पू छाप मैगी बनई चलत हे। 2 मिनट में मेरी मैगी तैयार। 2 मिनट में मेरी मैगी तैयार कहात हे। खाली डबका वाला बना दे, इन सब्बो ला ओइर दे हे। अब शुरुआत हे। चलो, अलवा जलवा वाला। टेस्टी एक नंबर। रसा सुरुप का सुरुप सुरुप करके खींचबे ना, उठाए। रसा वाला तो बने लगथे। तोला ना, अब सबो रसा वाला बने लगी। पहले तो एक ठन रसा नहीं होना बोलत रहिसे, हर चीज सूखा, हर चीज सूखा। तो संगवारी हो, सुबह हमन उठे हन तो उठे हन, मोर लइका ल तको उठा दे, देख ना, अउ ए ललचहिन हा, चाय कतना दीवानी हे। देखो, चाय पिए बर कैसे करत हे। किसी दे दे बेटा, किसी दे दे, किसी दे दे, ए दे, किसी ए दे। हाँ, चल, चाय पीथे संगवारी हो, बहुत चहेड़ी हो गई एकदम है। चहेड़ी हो गई है, बिना चाय के रहा नहीं, चाय गिलास में देखी नहीं। पिलाना तो नहीं चाहिए, मतलब मीठा वीठा, लेकिन ये एकदम पागल कर देथे। और देखो, देखो, देखो। अभी देखत रहो कैसे मांगे। देखो, देखो। फिसलथे वाला शर्ट एला। वही में रखे रहा, वही में रखे रहा, कैसे हो रहा, देख बे। बाप, मिर्ची उर्ची कुछ नहीं डाले इसका? हाँ। चल बस, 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 बस। गंदी बात बेटा। अभी डोकरा ल देखो, कैसे चाबे बर करी देखे संगवारी। त संगवारी हो, मैं जात हूँ छोटू मन ला लाए बर, ओमन पहुँचने वाला स्टेशन। त संगवारी हो, मैं पहुँच गए हूँ स्टेशन में, रायपुर स्टेशन में, और छोटू अउ प्रेमिन मन आने वाली है, अभी आने वाले हैं, तो इंतजार करत हूँ ओकर मन के, देखत हूँ कितना टाइम लगही ओमन ला, उतर गए है कि नहीं उतर गए, कॉल करके पूछता हूँ। त भाई मन पहुँच गए हैं संगवारी। हाँ यार, त संगवारी हो, ये मन पहुँच गए हैं। अउ ये मिट्ठू वाली मिट्ठू ल धर ली। ये हमन ला चाबथे संगवारी हो, प्रेमी ला देख छीन डरे, पता नहीं कैसे, त ओला चाबते नहीं। संगवारी हो, अब बस नाश्ता वास्ता करके हमन निकलबो। ये दे प्रेमीन मन भी नाश्ता करत हे। अब हमर टुक्कू तो मोहा गे हे प्रेमीन ऊपर। ओला चाबत भी नहीं, एकदम ओकरे तीर में हे, हमन ला बहुत चाबथे। तो एमन नाश्ता वास्ता करत हे अभी। छोटू भाई तो उपास हे, तो चाय बस पियत हे। फिर निकलबो अभी हमन थोड़ा देर में नाश्ता करके। बहुत चाय पी। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, मजा आने वाला है। हमर मन के दोनों झन के गाना शूट होने वाला है, पूरा वीडियो देखू, बहुत मजा आही। तो संगवारी हो, हमन अपन स्थान प्रस्थान करे बर हमन निकल चुके हन। अब हमर ड्राइवर ह अपन गाड़ी चालू कर चुके हे, अउ छोटू भाई भी तो बैठे हे, बाबू लेके बैठे हे। अब महू हो ए डहार। ए डहार प्रेमिन बैठे हे, अब बीच में हमर बच्चा मन हे। तो अभी जाथन एकर नानी मन घर छोड़े बर एला, अउ वहीं से मोर भाई मोर बहिनी ल भी लेके आबो। मिलथन ब्रेक के बाद। त संगवारी हो, हमन हाईवे रोड ला छोड़ चुके हन अउ यहाँ से घुस गए हन कोसमर्रा गांव जाए बर। त कोसमर्रा गांव में ही होही शायद शूटिंग हमर मन के। अउ गांव के नाम बतात रहिस का, आतिस का? उही नाम पता इसका जी, कोसमर्रा। कोसमर्रा। अउ कुछ अंदर बताइस। आगू में बैठ ले, वीडियो बनाते हैं यार, चल। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं शूटिंग लोकेशन, नहीं मतलब जहाँ जो भाई के का बोलथे यार ओला? संगवारी हो, पहुंच चुके हवन घर में, जहाँ पे शूटिंग होने वाला हवे, वहाँ पे। पहुंच चुके हैं। ये हमर शेष भाई है, यही हमर गाना ले जो करवात है। और भाई आगे का मतलब सब आगे तैयारी में, हमी मन लेट हो गए हैं, है नहीं? ए, नहीं लगे भाई, नहीं लगे। हैं? दादी संग खेलबे? दादी। खेलबे दादी संग? थोड़ा, थोड़ा, छोटे, छोटे, 5-5 सेकंड के मिनी ब्लॉग। काका संग खेलबे? काका संग खेलबे? मेकअप चालू हो गए हे हमर मन के। अउ ये हरे मेकअप मैन भैया, संजू भैया, जो अभी हमर मन के मेकअप करत हे। पहली मोर करही संगवारी, ओकर बाद फिर गीता के करही। बिंदी निकाल लो। आईना देख लो सर। हाँ, देख लिया ना सर। बड़ा आईना में देख लो। संगवारी हो, मोर तो मेकअप हो गए हे अउ बेटा के मेकअप होवत हे अभी। देख सकते हो आप मन, हमारे मेकअप मास्टर भाई है। का नाम बता दिया? संजू। संजू भैया, जो कि बहुत अच्छा से मेकअप करत हे। मोबाइल बाजा। इधर, इधर, इधर। बाबू। माथा ठीक नहीं, मोरा आगे, माखी आगे नहीं। ओ, काय बोले थे? ले भैया। सरवन उल्टा बना दे। सीधा ही एक तरफ से, दू तरफ से बनाते तो नहीं क्लियर। आते ठीक है। एक्शन। यहाँ ये देख सकते हो, अभी शूटिंग चालू है महेश भैया मन के। यहाँ काफी सारा पब्लिक है और हमारे साथ में जुड़े हुए गांव के हमारे दाई। दाई, कैसे लगत हे? हैं? बने। मैं स्वेटर ला पहिन डरे हूँ। वो तो का हो गया दाई, स्वेटर ला पहिन डरे तो। तो संगवारी हो, मन हंसथे, मैं ब्लॉग बनात हों। तो संगवारी हो, बहुत ही अच्छा शूटिंग चालू है महेश भैया मन के। और मोर शूट तो अभी खैर नाइट में है, नाइट में है और कल मॉर्निंग में है मोर शूट हा। तो आप मन हा ब्लॉग में कंटिन्यू बने रहना और हमर मन के ब्लॉग ला पूरा आप मन के हमर शूटिंग कैसे होथे, कहाँ होथे, आप मन ला देखे बर मिलही। काफ़ी मेहनत लगथे संगवारी, देखो स्टेप ला, एक ठीक स्टेप ला के के घाव करा। आमा बगीचा आन शूटिंग चालू है, तो संगवारी हो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, पहला दिन के शूटिंग हो गए खत्म, तो वीडियो भी करथन खत्म, काबर की वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही। तो संगवारी हो, मिलथन सेकंड डे के शूटिंग में एक नवा वीडियो के साथ, यही वीडियो के सेकंड पार्ट में। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके।